नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त चोटियारियूं में खबर ॾींदड़ चोटियारियूं में कुंभार हाउस ते PPUC चोटियारियूं जे क़यादत पारां शहीद बेनज़ीर भुट्टो जी 68 सालगिरह जो केक काटियो वियो, जंहिंमें वॾे तइदाद में पीपल्स पार्टी कारकुन ऐं जैलन शिरकत कई। अॻवान UC सदर हाजी मोहम्मद कीरियो, जनरल सेक्रेटरी रसूल बख्श मल्ला, इंफॉर्मेशन सेक्रेटरी अताउल्ला कुंभार आयल पार्टी अॻवाननि कारकुननि ऐं वर्करनि खे आजाणियूं ॾिनियूं। उन मौक़े ते अॻवान ॻाल्हाईंदे चयो त चोटियारियूं में ही पहिरियों दफ़ो आहे जो मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो जी सालगिरह तक़रीब जो प्रोग्राम रखियो वियो आहे। हिननि वधीक चयो त ही प्रोग्राम कंहिं हिकु फर्द जो न आहे, ही पूरी UC चोटियारी जे अवाम जो आहे। पीपल्स पार्टी जा वर्कर ऐं कारकुन हिकु घर में रहंदड़ कुटुंब वांगुरु आहिनि। हिननि वधीक चयो त इंशाअल्लाह मुल्क जो ईंदड़ वज़ीर आज़म बिलाल भुट्टो ज़रदारी हूंदो। इमरान खान मां अवाम बेज़ार थी चुको आहे। अवाम जूं नज़रूं बिलाल भुट्टो ज़रदारी में आहिनि। उन मौक़े ते PP अॻवान सैयद महबूब अली शाह, मोहम्मद यूनिस कीरियो, डॉक्टर वलीउद्दीन कुंभार, सैयद लियाकत अली शाह समेत वॾे तइदाद में कारकुन ऐं जैलन शिरकत की। आखिर में दुआ घुरी वई। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।